विनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं नमस्ते शारदा देवी काश्मीरपुरवासिनी त्वामहं प्रार्थये देवी विद्यादानञ्च देहि मे गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः शान्ताकारं जगशेनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयने योगिविद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मूकं करोति वाचलं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्र तमहं वन्दे परमानन्दमाधवम् शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये श्रवणौ कीर्तनौ विष्णोपस्मरणौ पादसेवनौ अर्चनौ वन्दनं भाष्यं सत्यमात्मनिवेदनं शम्भो बलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं वन्दे शम्भुमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरं वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्कवन्दिनयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शङ्करं पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरताय भजतां नमतां कामधेनवे सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते लम्बोदरा गिरिजा नन्दना देवा लम्बोदरा गिरिजा नन्दना देवा लम्बोदरा गिरिजा नन्दना
ಮಾಡು ರಂಗ ದಯ ಮಾಡು ಕೃಷ್ಣ ದಯ ಮಾಡು ರಂಗ ದಾಸನು ನಾನು ರಂಗ ದಾಸನು ನಾನು ಕರಿರಾಜವರಾಧನೆ ಕಾಮಿತ ಫಲದ ಕರಿರಾಜವರಾಧನೆ ಕಾಮಿತ ಫಲದ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಹರಿ ಸರ್ವಭೌಮ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಹರಿ ಸರ್ವಭೌಮ ದಯ ಮಾಡು ದಯ ಮಾಡು ರಂಗ ದಾಸನು ನಾನು ರಂಗ ದಾಸನು ದಯ ಮಾಡು ರಂಗ ದಯ ಮಾಡು ಕೃಷ್ಣ ದಯ ಮಾಡು ರಂಗ ದಾಸನು ನಾನು ರಂಗ ದಾಸನು शम्भो शिव शम्भो स्वयम्भो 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 शिव शम्भो स्वयम्भो गङ्गाधर शङ्कर करुणाकरा गंगाधर शंकर करुणाकरा मानव गंगाधर शंकर करुणाकरा शंभो शिव शंभो स्वयंभो शंभो शिव शंभो स्वयंभो निर्गुण परब्रह्म स्वरूपा गम गम भूता प्रपंचरहिता निर्गुण परब्रह्म स्वरूपा गम गम भूता प्रपंचरहिता निर्गुण परब्रह्म स्वरूपा गम गम भूता प्रपंचरहिता घम घम भूता प्रपंचरहिता
ಸೋಮನಾಥ್ ದೇವೇರು ಈತ ಒಂಜಿ ಮಲ್ಲ ಶಿಖರದ ಮಿತ್ತು ಉಂತುದು ಪೂರ ಎಲ್ಲ ಇಡೀ ಲೋಕನು ತೂವೊಂದು ಲೋಕಕ್ಕೆ ಅನುಗ್ರಹ ಮಂತೊಂದು ಪುನಃ ಭಾರಿ ಒಂಜಿ ವಿಶೇಷವಾದ ಸ್ಥಳ ಅವು ದಿನ ದಿನ ಬೆಳಗೊಂದು ಉಂಡು ಪನ್ಪನೆಕ್ ನಮ್ಮ ಸಾಕ್ಷಿ ನಮ್ಮ ಇನ್ನು ಸುತ್ತ ತೂಪುನಂಚಿನ ಒಂಜಿ ವ್ಯವಹಾರ ಅಂಚನೆ ಆಪುನಂಚಿನ ಪ್ರತಿಯೊಂದು ದೇವತಾ ಕಾರ್ಯಲ ಬಾರಿ ಪೊರ್ಲುಡು ನಡತೊಂದು ಐಕ್ ಪೂಂಜೆರ ಎದುರುಂತದಾರೆ ನಿಕ್ಕೆ ಪೂರಕ್ಲ ಅರ್ನ ಬೆರಿಸಗಾಯಿ ಉಂತದಾರೆ ನನ್ನೆಲ್ಲ ಇಂಚನೆ ದುಂಬುಕೋಡು ಇರೆಗಲ ಎಷ್ಟು ಆಯುಷ್ಯ ನಿಖಲ ಕುಟುಂಬಡ್ಲ ಎಡ್ಡೆ ಆಯುಷ್ಯ ಕೊಡು ಪ್ರತಿ ಏರಿಯನಲ್ಲ ಕುಟುಂಬಗೂ ಎಡ್ಡೆಂತಿನ ಒಂದು ಪ್ರೀತಿ ವಿಶ್ವಾಸ ಶಾಶ್ವತ ನೆಲೆಂತದ್ದು ದೇವರನ್ನ ಕೀರ್ತಿ ಮತ್ತು ಬಕಲ ಎತ್ತರಗೂ ಬರ್ತದೆ ಅಂತ ಕೊರಡೊಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮತ್ತು ಒಂದು ಭಕ್ತರಿಗೆ ಸಂಕಲ್ಪ